आज के ब्लॉग की शुरुआत दवाई लाणे के साथ। राम राम जी सारे नै। आज अपणे मिनी ब्लॉग का 19वां दिन। सबसे पहले उठते भी देख्या जैकेट पे बहुत ज्यादा डैंड्रफ खिंड रहा था भाई, इसती झटका के फटाफट से फिर आपे नै अपणी पहरी जैकेट। जैकेट वगैरह पहर के भी अच्छे से हो गए थे आपे एकदम फोरफिट। फिर आपे नै पिया अपणा गरम गरम पाणी, मैं थोड़ा थोड़ा कभी कभी पी लेणा चाहिए भाई। और जाडा में तो भाई मजे भी आवे गरम पाणी पीण में, जाडा उतर जाए है। फिर भाई फटाफट से गरम पाणी पी के फिर आपे नै कर दिया था अपणा काम स्टार्ट। मैं हो जो स्टार्ट। फिर भी आपे नै अपणा कमरा में से उठाए अपणे जो भी रात नै खाण पीण के सामान थे वे, क्योंकि भाई रात नै मन्नै बहुत ज्यादा क्रेविंग हो जाया करे, मन्नै भूख लाग जाया करे, तो फिर आपे अपणे सामान अपणे धोरे रख्या करा। काबू साचा, झगड़ा झूठा। या आली कहावत कह के गए। फिर भी आपे बाहर, बाहर जाके देख्या तो मैं इतने सारे जूते क्यों रखे हैं? मम्मी बोली, बेटा ये सारे धोऊंगी मैं, इतने सारे। फिर भी आपे देख के ये जूते नै फिर आपे चाल पड़े थे अपणा काम करने। फिर आपे नै फटाफट से काढ़ी स्कूटी। स्कूटी काढ़ण से पहले भाई खोल्या गेट, और गेट वगैरह खोल के फिर आपे नै पाए दन झटकाए, झटका के फिर आपे नै काढ़ दी फटाफट से स्कूटी। और यहाँ पे भाई मम्मी बीच में आ जावे है। स्कूटी थी भाई, फिर मैंने बाहर खड़ी कर दी थी स्कूटी। फिर बाहर खड़ी करके फिर मैं आ गई थी अंदर। अंदर आके देखो मैं कितनी माचण लाग रही हूँ, मेरा भी गात भाई निचला नहीं टिकदा। फिर आपे अंदर आके आपे नै बिछा दी थी अपणे कमरे की चादर। बाहरले कमरे में जाके देख्या मैं, इसमें देखा के कमी हो रही है, तो इसमें भी ऑल सेट था, बस थोड़ा सा गंदा हो रहा था, यो झाड़ू वगैरह निकालनी अच्छे से थी। और भाई यो जो तकिया था एक यो सही करना था, पिलो। इसती भाई अच्छा सेट करे बाद फिर आपे नै अपणा फटाफट से सारा काम कर लिया था। फिर आपे आगे थे नहा के नीचे, नीचे आके देख्या तो फिर मम्मी बनाण लग रही थी भाई रोटी। रोटी में देख्या तो प्याज टमाटर की चटनी थी और रोटी थी और लासी थी, मिस्सी रोटी बनाई थी भाई। रोटी वगैरह खा के फिर आपे बैठ के बाहर धूप में थोड़ी सी मूंगफली खाई। फिर भी आगे थे आपे अंदर। अंदर आके भाई शाम नै उठ के देख्या तो चलो देखते हैं क्या कुछ हो रहा है। बाहर जाके देख्या, बाहर जाके मन्नै कुछ मिल्या नहीं, बस आंटी और यहाँ पे बैठे थे। फिर भी आगे थे आपे अंदर। अंदर आके भी फिर मन्नै एक सलाह मिलाई, मैं आज चलो बैठ के पढ़ते हैं कुछ। फिर भी आपे नै ठा ली थी किताब अपणी जर्मन की, बैठ के पढ़ण लागे तो भाई किमे भी याद ना रह रहा था। इतने दिन हो गए पढ़ाई छोड़े, बहुत मुश्किल तै सारी वोकैब याद करी। इतने में आ गया था भाई गली में डीजे। डीजे देखण खातर गए तो मैं, मम्मी के हो रहा है? मम्मी बोली, बेटा बेरा नी, डीजे की आवाज सुणे। डीजे ती देख के भी बहुत ज्यादा खुशी हुई। मैं देखो आजकल लड़कियां का वेलकम भी कितने अच्छे से होने लग गया भाई। किसी के यहाँ पे आगे जाके लड़की हुई थी तो उसका वेलकम था भाई, तीन गाड़ी अपणे गुब्बारा तै भाई सजा राखी थी। फिर आपे भी देख के फिर आपे चाल पड़े थे मम्मी की दवाई लेण खातर। मैं तो आज मन्नै पढ़ण ना दो, आज तो आपे मुश्किल तै पढ़ण बैठे। फिर भी फटाफट से अपणी स्कूटी पे बैठे जाके फटाफट से फिर मम्मी की ले दवाई, मेडिकल पे पहुंचते ही दे दी थी भाई फटाफट से दवाई। दवाई दिए पाछे भाई शाम नै मैं व्लॉग नहीं बना पाई, क्योंकि भाई मन्नै आ गया था बहुत ज्यादा काम। 1-1.5 घंटा लग गया था भाई काम में, फिर अंधेरा हो गया था बिल्कुल। रात नै रोटी खाण का टाइम पे भाई फटाफट से फिर मैं थक गई थी, रोटी वगैरह खा के फिर भी आपे सो गई।